पीड़ित महिला को इंसाफ देना होगा। देना होगा, देना होगा। महिला को ऊपर अत्याचार बंद करो। बंद करो, बंद करो। मेटली खंड अंतर्गत आईबिल चाय बागान कर डिवीजन डांगी चाय बागान में आइज डांगी वेलफेयर सोसाइटी संगठन कर ओर से स्थानीय बागान कर महिला, पुरुष और यूथ मन कर द्वारा मणिपुर में जल्द से जल्द शांति कर लगिन प्रार्थना दुआ कर साथ एगो विशेष रैली कर आयोजन करल जाए रहे। रैली में उपस्थित रहा संगठन कर प्रेसिडेंट सानी पन्ना, स्पेन एनजीओ कर सदस्य कुणाल कुजूर, संगीता लकड़ा, आशा तिग्गा और भी प्रमुख। देखो पूरा रिपोर्ट। हमारे डांगी वेलफेयर सोसाइटी की तरफ से और यहाँ जो डांगी महिला संगठन मोर्चा जे आहे, विशेष करके हमारे मान आज रैली करे का एक ही उद्देश्य आहे, जो कि आगामी 2 महीना से हम इनका मणिपुर जो राज्य है, वहाँ पर जिस प्रकार से आदिवासी महिलाओं के ऊपर अत्याचार करल जाते, रेप करल जाते और हत्या, मर्डर करल जाते, जिस प्रकार से हम मन सोशल मीडिया के ओर से हम मन दिखली कि दो महिला मन के सामूहिक बलात्कार कर के उमन के एक परेड करल गेला, जो हम इनका देश का लगिन अदम निंदा का बात के और हमरे मान इस वेलफेयर सोसाइटी की ओर से और महिला संगठन की ओर से कड़ी हमरे मान निंदा जनाई ला इस जगह से और साथ ही साथ दोषियों के कड़ी से कड़ी सजा देवे का लेकिन हमरे मन सरकार से आवाज हमरे मन बुलंद करी और साथ ही साथ वहाँ हम मन शांति और अमन और चैन के चाहिला, ताकि हम मन भारत में सबको एक समान हमरे मन जीवन के बिता सको। यही मैं कहना चाहूँ। और मन कर जे रैली निकल है, रैली में कौन कौन सा संगठन और की कौन कौन आदमी सहयोग कर रहे हैं और जुड़ रहे हैं इस रैली में विशेष करके? इकर में डांगी वेलफेयर सोसाइटी का टीम मना है और डांगी नारी संगठन ना है और वही मन का द्वारा ही ई बड़ाई का रैली के हम मन संपन्न कर सके। हमारे दर्शक में कुछ खास मैसेज ये रैली के लिए? हमरे मन सब कोई संगठन को से एक एक चाहिला कि हमरे मन सब आदिवासी की और जहीं के भी आदिवासी मन की इस प्रकार से अत्याचार होते, तो हम इन मन के घर में छुप के रहे नहीं के हम इन मन किसी प्रकार से अपन आवाज के किसी के माध्यम के द्वारा भी हम इन मन के पहुंचाना है सरकार के साथ, ताकि आने वाला दिन में इस प्रकार से हम इनका आदिवासी का ऊपरे अत्याचार ना हो। सर, और का नाम और डेजिग्नेशन बताकर कष्ट करो। मैं डांगी वेलफेयर सोसाइटी का सभापति ही हूँ और मोर नाम है के सानी पन्ना। Thank you so much.